ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र महाराज की, सेवालाल महाराज, जगतुले वसंतराव नाईक। जाग्या जाग्याची महिमा गोकुळ उतळ रे रामा। आपणे या नगरीमा हा नमस्कार करतोई। हसाबी नसाबी, डाये साये, सरपंच, उपसरपंच, माता पिता, काकी काका, मामी मामा, भेन भेनोई, भाई भेन आणि कैलासवासी आपण किसन बापू चलेगो, स्वर्गवास वेगो, आचो मनक्या हत्तो। प्रत्येक कार्यक्रम हाजर रेवावर। हा उत्तम महाराज, नामदेव महाराज आणि पाटी राका मारुती महाराज मारो। येंदुरो सबेरो उपकार पुठेलार लेथाईन मारे छोटे मोठे कार्यक्रम सुरुवात करे आवो छु म। तोन हाक मारू सगुणा मारे। तोन हाक मारू सगुणा मारे। हात जोडू छु ज्ञान दे। भगवानेन विनंती करेच, भगवंता, ये वसंत नगरेर तांडे माहिती मार किसन बापूर, ये देह रूपे माहिती, मनक्या रूपे माहिती, ही छोटस मूर्ती तारे कन आईच। जे तारे कन स्वर्गवासेन आईच, ओन आछे प्रकारे जागा देस। नाही एकल्याचा खेळ म्हणून जमिला मेळ. मेळ जमा मेल्याचा म्हणून केला अट्टाहास. शेवटचा दिवस गोड. शेवटीरो दाडो गोड ह्याळोच बापू. करताय तो विनंती कर मेलचा। तो जेस टाइमेन स्वर्गेमा हस्तिनापुरीमा पंडू राजार पुण्यतिथी, ओस टाइमेन शुकमुनी ते सुतडा पंक्तेम खादो। ओकळी पर जना स्वर्गेम घंटा वाजो। वसे आपणे नगरीमा, वसंत नगरीमा, शंकर बापूर नामेरो, आप किशन बापूर नामेरो घंटा वाजे, घंटा। मारो नमन दीनानाथेना। मारो नमन दीनानाथेना। मारो नमन दीनानाथेना। जाऊन परे काठेला. आला दिये रे मारी नयना. हाक मारू रे वरे नयना. जाऊन परे काठेला. तारे नामेरी वाचू छू पोथी. विघ्न जास रे तारे नामेती. हाक मारू रे गणनाथेना. मारो नमन दीनानाथेना. 26 शास्त्र 18 पुराण. 64 कला तारे कना. हाक मारू रे ढेरी वाळेना. मारो नमन दीनानाथेना. जुरी लाजारी लोटो न्यायना. वर काठेती परे तीरेना. हाक मारू रे ढेरी वाळेना. जसो जुरी राजा सागरेम डगमग रीती। मोती वाळो पर लंगायो। वसज मार बापूर नाव तारे कन आई छ। ई नाव पर लंगा परत। काई गाऊ नायक तारी वाणी रे। काई गाऊ नायक तारी वाणी रे। जितवार येता तोरे देना। वाजेरी देखताई देना। तू चले गो नगरी छोडणारा। काई गाऊ नायक तारी वाणी रे। तू तो गेतो पराई गामेना। बाल बच्चा रे वाटे देखेना। कना ए बापू वाटो परनरा। काई गाऊ नायक तारी वाणी रे। बेटी आई छ तोने बोलेना। जमाई आये छ तारे घरेना। कना आई छ ओटो पर ताईरा। आहो। हा, तार बेटी आई, तार जमाई आये, तार नातपोत, तार बेटेन आये बेटेन। कुडी छोडन चालो। घणा छेनी रे गोट देख तारा। एन छोडन चालो। कोई छेनी। उडी छोडन चालो। आहो। कुडी काई कच आत्मान? तार मार दोईर जोड छ। तू मारे माईती निकळन चालो। तारो हवालो कोई छेनी कोई। कच्या माटीचा भरोसा काय रे रक्ष रे माणसा। कोण दिवस येईल कैसा। नाही देहाचा भरोसा. भरोसो छेनी रे। छे, छे। कुसो धन कनाव जाय। नाशिवंत देह जाना सकळ। आयुष्य खातो काळ सावधान. सावधान खारोच। धन हे कुबेराचे, देह काळाचे। लाखो कोटीरे मनक्या छ, मग सोने सर्व छ, पण ती देह काळ खारो काळ। ना बेटा म्हणा, बेटी म्हणा। बेटा म्हणा, बेटी म्हणा। नाते आये जातो ना बोले ना। ना पोते आये जातो ने बेटे ना। ए आंखी माय आसू तो लावनी रे। ए नायक आयो, कारभारी आयो। ए सरपंच आयो, पटल्या तो आयो। ए कोनी मनो केरी वाते नानी रा। नायक आये, कारभारी आये, डाया आये, साया आये। सब मनाये। हा, मानेनी। मानो कोनी? मानेनी। दवाखानेम ले जायो, लाख कोटी रुपया मेल देव। हा। कोटेम जायो, कोटी रुपया मेल देव। हा, कोण छडान लियायो? वत छुटेनी। पण ये वसंत नगरे तांडे माईती, परिड़ा तालुका माईती, बीड जिल्हा माईती, मार किसन बापून कोई छडान लाये काई? लायनी, लायनी। कोई हवालो लिदे काई? हा? लिदे काई? ए पान झाडी मा पाने पडेचा। ए पान झाडी मा पाने पडेचा। लगा, लगा, लगा। आये। छडायेनी कोई। छडाये काई? हा। छडाये काई? ई मायारो पसारो छ, ई मायारो जाळ छ। छुटेनी। असे माया जाळे माईती आपण किशन बापू चलो, किशन बापू। हा, चलो। कना देखा छो बापूरी मुरती। किरण तसे मुरत बडी, बन पंख्या उड जाए। अरे मुरत चली जाए। किरत कभी न जाए। किरत कनाई जावा कोनी। जायनी, जायनी। आपण किशन बापूर मुरत चलेगी। चलेगी। पण किरत? रेगी। आबा कोणसोई महाराज के लागो? वा मुकादम। खासच मुकादम हेतो। जुनो मुकादम। हा। वो सन नगरे मायरो जुनो मुकादम। जथई कार्यक्रम रेवाळो हजर। तिन्ही भाईरी जोड हेती। प्रभु, धेनु, एमजी। प्रभु जे टाइमेन गेतो, ओस टाइमेन ये देखान म कार्यक्रम हेतो। जन नईन ब्याच हेती मार। पछ बापू सेन छोडन वचनात। कना देखा छो बापूरी मुरती। बापू होटो फराना। उठो चले बसेन आबा छोडना। आबा करगो देख किरती। नामा जप से कुस्ती बला। चुई चुई गिरेचा। अरे कांचन देह किस काम के, इस मुख नहीं सोना। अपर माथे बराबर। अपर माथे बराबर। आओ। नाम जप से कुस्ती भला चुई चुरे श्याम। अरे कांचन देह किस काम की, जिस मुख नहीं राम। सो नाम भगवान किशन बापू नाम लेठाईन चले, वो नाम लेठाईन। काई भागे रोज राम पराया। काई भागे रोज राम। काई कमायो। जीवन वाया गमायो। काई भागे रोजेड़ा। मना तो प्रभु राठोड़ा। थारो लाग्यावच रे। मनक्या घमेंडे मन जावा, हाई घमेंड छ आपेन। हाई घर आपो छेनी, हाई दार आपो छेनी, हाई खेत आपो छेनी। कोई छेनी रे। एक जण पामा हेन जावो, पामाच। ए पडा जाए माडी, घसरा जाए रा। पडा जाए माडी, घसरा। माडी पडगी रे किसना बापूरी। ए जायेरी तो किदो तयारी। ए वरे नाही माडी पड जाय रा। अरे पड जाय माडी, घसर जाय रा। ए पाच तातवरी मारीच गाडी। ए माया सागरेमा आताई पाडी। ए तारी मारी जोडा तुटा जाय रा। अरे पड जाय माडी, घसर जाय रा। हाई माया रूपी देह रूपी आपण माडी छ। हाई पाच तत्व थेंब छ। आप, तेज, आकाश, वायु असे पाच जणा मळता हाई माडी तयार किदे छ। हाई माडी कना पडे जो गॅरंटी छेनी। ये माडी घडाई किमेती किदे। आपण माडी किमेती बांधाचा, पाया किमेती खोदाचा, हेटेती खोदाचा जमी माईती। पण ये माडीर पाया किमेती खदावच, उपेती खदावच। पण ई माडी पाड्याव भगवान छ। ई ब्रह्मांड घडा मेलो छ। ई कना ते माडी पाड्याव छ। जस आपण किशन बापूर हाई माडी घसरान नको। ए पडा जाय माडी, घसरा जाय। ए घरे ना जाओ माडी छोडेन। ए बेटा बोडी सारी छोडेन। ए सोरागे बांधी ओ लाग जाय रा। भजन काई कच? आज भजनेन का बला मेलचो? एक महात्मा करन बला मेलचो। ये भजन्या कंती पब्लिकेन काई ते मळ सकी चाय। अन पब्लिके कंती काई ते भजन्यान मळी चाय। पब्लिके कंती भजन्या कंती काई मळी चाय? ज्ञान मार्ग मळी चाय। अन पब्लिके कंती भजन्यान काई भेटी चाय? वा, काई दत्ता महाराज हेतो, असो मान मळी चाय। भाई, मान मळा रे तो काई कमाचा, ये पाच तत्वेम इलम येवाच। ओसो मारो किशन बापू ये पाच तत्वे माईती इलम हेत, मिलन हेत। स्वर्गवास हेगो, स्वर्गवास। रंगला रे मावना मारे भजनेमा। रंगला रे मावना मारे भजनेमा। अरे। छी तो मार वाछा छ, तू छी तो तार कंती मारे कन सत्ता छ। तम भजन्या, हम भजन्या, तम पब्लिक, तम सांभळे माय बाप तो भजन छ। तम न सांभळो तो भजन छेनी, उपकार तमारो छ। तम बेटे छो जना भजन चाल छ। तम न देखे सांभळे तो भजन सांभळेनी कोई, क भजन वठेनी। रंगला रे मवाना मारे भजनेमा। रंगला रे मवाना मारे भजनेमा। रंग ला, रंग लायस तो जो माये। भजन पूजन कयासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। माया मौनी सेनरा फसाई रे। माया मौनी सेनरा फसाई रे। बोल रे। माया फसाई राजा रावण। ओ लंकारी दुधाई करेना। ओरे ने सेने फसाई रे। बाळू रंगनाथ देखे राठोडा। ओरे, ओ पोते न लागी आवडा। एकाने दिनो बहुमान रे। माया फसाई स्वामित्रेना। ओरे जापेरो नाश करना। आचे आचे न माया फसाई रे। माया फसाई दसे राजान। वनवास लाया श्री रामेन। उतो चालो वनवासेन रे। माया फसाई श्री रामेन। वना मेली रे वनवासेन। राम चालो वनवासेन रे। माया मोनी कसी खराब छ। कथा जाण फसाई। रामेर लंकार धरधाणी करनाकी। विश्वामित्रेर धरधाणी करनाकी। वसोज श्री रामेन वनवासेन मेलरीस। वनवास लक्ष्मण सीतान कोनी हेतो। वनवास श्री रामेन हेतो एकलेन। एकलेन हेतो। जे टाइम श्री राम निकळो, लक्ष्मण केलो, बंधुराज, पाटी राका म छू कलागो। म तारो पाटी राका छू, तू जाय मन कुर कर मे कलागो रे, मन सोबत आवणा कलागो। हा कोनी लक्ष्मण, तोन वनवास छेनी रे, वनवास मन छ कलागो। कोनी, म तारो पाटी राकारी म केलागो। पछ सीता आवगी, सीतान केलाग, ये तार याडी बाप छ। दशरथ, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, भरत, शत्रुघ्न, ये तार माई बाप, भाई बंध, देठ जेवर छ कला, तू येरे कन र। हा, जना ऊ काई केलाग, वनवास तोन छेनी, स्त्रीरो काई काम छ कलागो। पतीर सोबत सेवा करेरो, वरे करता सीता पण निकळी। ए पंढरीरो विठुराया। आ फुटला रे। हमार याडी बाप छो। जर खाया रुमरी हेवच, समुद्र वन साठवण करन लेलच। जसे समुद्र प्रमाण तम माय बाप छो, कदी जर चुगो हिम, कदी हुगो हिम, तो माफ कर्या तम छो। म भजन बोल्यारो महिंदवाडी तांडेरो दत्ता महाराज, मार फोन नंबर 9975090403। हा। 9975090403, 03। असे एक प्रकार कती जर कार्यक्रम ले रे तो ये फोने पर सारजी करियो। कार्यक्रम तमार मने प्रमाण हिये। जय सेवालाल, जय वसंतराव नाईक। भगवानेन काई मांगे चापेन? भगवान, तारो प्रेम चाहे, हेची ध्यान देगा देवा। तुकाराम महाराजेन केला, भगवान काई चाहे? भगवान तारो काई नको केलागो, हेची ध्यान देगा देवा। तुझा इसरण न व्हावा, असो केलागो। करताईन असो भगवानेर चरणी असो मांगे भगवान, तारो प्रेम न प्रेम। ए अनमोल जीवा मळो तराजू मा तोला। आपण कतरा दन रेवाचा? 7 दनेर पामा छा। कतरा दनेर? 7 दनेर पामा छा। कतरा दनेर? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार। 7 दनेर पामा छा रे। एक एक दन आपण होतो चले जारेच। पण आपण काई कळेनी। काळो काळो किरीसना काओरा। काळो काळो किरीसना काओरा। हवार काई हेगो, पाट उठताईन राधा पायान जारी, कृष्णा जको दूध काढरो। तो असो प्रेमेर माई राधा कृष्णा सामू देख, कृष्णा राधा सामू देख। परंतु कृष्णा गावडीर दूध काढतो काढतो राधा, कृष्णा गावडीरो दूध काढतो काढतो बद हेट भिजगो रे। कसं प्रेम छ। छोरी गोरी दुधिया तडाव पाय घालो छा। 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 गोरी तांडेरो नायका कता गोचा। छोरी गोरी तांडेरो नायका कता गोचा। छोरी गोरी। छोरी गोरी नायक नता बछारोचा। छोरी गोरी नायक नता बछारोचा। छोरी गोरी तांडेरो देख।